सुनो के, आ जाओ, पाछा कट्ठी कर लियो, रोटी खा लियो। ओ यार, ये गद्दे पलट दियो एक बार, रुक जा। पाछा पलट दियो इन्ना, दो घड़ी आराम भी कर लिया करो। मैं तो नू देखूं थी उड़ा कोटड़ा में होंगे, पर उड़ा तो कोना में तो टोया ही सारा। पहले तो कोना में खू रहा था। उस किल्ला आले इकट्ठे कर लेंगे, इसमें आके खड़े हुए हो तम भी। अरे राम बरस्या था। तो जबे तो ये तो सिल्ले हैं बताई बे। आले तो कटे थे ये थोड़े। क्यों, क्या बोल? बोल के थी, रोटी खा ले, फिर ठंडी हो वहाँ। तो भागवान, रोटी खा ल्यूं रे। आराम कर लो, पहले तो बैठ जाओ अड़े, दो घड़ी आराम कर लो, फिर चाल पड़ियो। ए ले। मन्ने नू कोई जगह संवार दियो अड़े, बैठ के रोटी पानी खाई जागी। वो कोटड़ा रहा। हाँ, वो कितनी दूर पड़ा है, देखियो। सब ना कट्ठी कर दिया, अपनी अपनी पड़ी है इबकी बार तो। अरे अपनी नुए पड़ी से, क्यों? सत्ती छोरों तो कट्ठी करके ढक दी, आपन कट्ठी ना करी, ये सील मान गी सारी। या बात तो ठीक कहो हो, पर कोई बात ना, अपने भी ये दो किल्ले रह रहे हैं, इन्ना कढ़वा लेंगे। और मैं नू कहूँ थी, इबकी बार सिरसम के रपिये आ जाना, तो एक बैठकड़ी छपवा दियो। नू है संदीप के यार दोस्त आवे हैं, वो दुखी हो जा हुड़ै, और उसमें बैठ जाएंगे आराम ते। बस, तने तो घर की सोचनी, को अपनी भी सोच लिया कर। तो वो घर भी अपना ही है, अपना ही सोचूं मैं, दूसरे का ना सोचती। और मैं नू सोच रहा हूँ, एक बार रपिया आ जाने, तो एक आधी टूम बनवा दूं तेरी। ओ थो, टूमा बिना के मैं बता कती बिसर बैठी हूँ। टूम फिर बन जाएंगी, पहली तो घर बनना जरूरी है ना। दुखी तो वो हो रहा है, और टूमा बिना के मैं बिसर बैठी हूँ। बता, खेत में आऊँ हूँ, किते सोना की टूम पड़गी, फिर पहरनी तो मैंने ये है नकली है। फिर क्यों पहरे तू नकली? जब तक कहूँ असली बनवा दूंगा। कोई बात कोनी, जब ब्योंत होगा ना, जब बनवा लेंगे, ठीक से। पहले एक बैठक बनवा दे। मेरी बात सुन, बैठक भी बन जाएगी, अर तेरी टूम भी बन जाएगी। ये बता क्यों रह रहे से खेतां में पड़े और मेरी टूम ना छोड़ो, मेरी टूम तो बढ़िया ना, एक संदीप की छोटी सी हल्की सी चैन बनवा दियो। सारे छोरे पहरे रहे हैं, वो ना पहर रहा, थोड़ा अच्छा ना लागे। वो खो देगा ये खाम। इतना भी बालक कोना वो। अरे जमा ए बालक बुद्धि से उसमें। थमने तो एक बात माननी कोना। ठीक से, तू कहे तो बनवा दूंगा चैन भी, अर वा बैठक भी बनवा दूंगा। तेरा किमे ना बनवाइए। कोई बात कोनी, मैं भी बनवा लूंगी। ये भी मेरे हैं, मेरी ये टूम बनन लाग रही, नू सोच लियो। और बाहर का चार दीवारी करवा दी उसका घेर का, खामखा गोबर पाथा हैं, जगह खुंड रही हैं। बस अपने बारे में इस लुगाई ने किमे नहीं सोचना भाई, तू के पहनना, के ओढ़ना है। माँ। हाँ भाई। क्या कर रहा है? लत्ते धो के सुखाए हैं। माँ, एक बात कहूँ के? दो कह दे बेटा। मैं और भाई दिल्ली में एक काम शुरू करा हाँ। उरे न मुंह करके कह दियो, देखूं पहले गामड़ा में खुलेगी। हाँ, ये बता। माँ, मैं और भाई दिल्ली, हाँ, रमेश, हाँ। हाँ, रमेश। एक देख माँ, खेती में तो तने बेरा किमे बचदा कोनी। काम को तो आपका ही करना हो, ठीक है? खेती तो हम ही करे है। हम ही तो करे है। तो मैंने सोचा, मन्ने 50,000 रुपये दे दे, 50,000 रुपये भाई लावा है। और ना दिल्ली में ये बेरा, मतलब बालक कंपटीशन क्या है, तैयारी करे हैं और बाहर रहे हैं बालक सारे, तैयारी करे हैं, तो उड़ा पीजी करांगे माँ। और एक पीजी में नू ला ले 50-50, 100-100 बालक रहे हैं, एक बालक पे जे 5,000 रुपये भी लियांगे ना, खर्चा पानी काट के, तो भी नू मान ले 50 बालकां का 2.5 से 3 लाख रुपया का आमदनी होगी। 2 लाख रुपये हो जाएंगे माँ, 2 लाख रुपये। 50,000 रुपये तो मैं तेरे दे दूंगा एक महीने में करके ने, और फिर बाद में आगे पीसा ही पीसा, और 50,000 फिर भाई भी तो लाने लग रहा है। ना ले, टेंशन ना ले, ताले तार देंगे। ठीक से फिर, आमी ने कह दूंगा भाई, ल्या देगा रुपये तो वो ही देगा, लेना देना तो वो ही करे है। लेना देना तो करेगा माँ वो, पर नू ने आमी ने थोड़ा जल्दी कह दिए। वो ने फिर वो नू कहेगा, मैं उसका ते ल्याऊंगा, इसका ते ल्याऊंगा, उसने कह दे भाई तावला कर, जितना काम जल्दी शुरू करांगे उतना तावला पैसा भी आ जाएगा। बेटा, पीसा दे लीगा उसे ने बेरा, ये मन्ने ना बेरा ने, कड़े तो पीसे ल्याओ सो और कड़े दे के आओ सो। यानी कि आढ़ती पर ठा के ल्याणे अपन तो पीसे 50,000 रुपये अगला फसल पर भाई दे देगा, मैं तो महीना में दे दूंगा उल्टे। आना और है खेत में तो तेरा आगे कह दूंगी, दाब दे के कह दूंगी बस। ले वो आ गया, कह दे उसने अमीन ने। आ जा भाई, तेरी ही बाट में थी मैं तो। और अमीन भाई? ठीक से, के बात, विदेश में नहीं रहे? ना। एक के घर में रहा सा। अरे एक के घर में तो रहा है। अरे भाई। इसका बोलण का तरीका अलग से। मैं न्यू कहूँ सूं, यो रमेश और यो मिलके ना उड़ा पीजी करे दिल्ली में। कर लो पीजी, नाटक होना। उसमें भाई नू रुपये दे दे ना 50,000 लिया के ने। आमीन भाई, 50,000 तो मैं लगाण लग रहा हूँ और 50 भाई लगाण लग रहा है। और पीजी में इब इतना कंपटीशन है, बालक बढ़िया तैयारी करे हैं नौकरी नाकरी की। अरे भले माणस, लाख रुपया में पीजी होगी। अरे बावला बेटा, किसान का किसान नहीं रहा, ये किराए ने बिल्डिंग लेंगे और ओड़ा सामान घेरेंगे पीजी वाले बालकां खातर खाण पीण का। तो माँ, आधी बात बताओ से, पूरी बात तो बतावे ही कोनी भाई। कोई कोठी किराए लिया, हाँ, कोठी के बाद बिल्डिंग का थे कह रहे? हाँ रे, बिल्डिंग भाई। जो भी से। भाई, मोल तो कड़ ले जागी यार, ओड़ा महंगा सौदा है, ओड़ा तो किराया पे लेंगे एक बार, और फिर इसने कोनी बेरा। सारी बातां का, मैं समझ गई इसकी बात। ये ओड़ै बिल्डिंग किराए नै लेंगे, बतेरी सै दिल्ली में, अर ओड़ै खाण पीण का सामान गेरेंगे, एक रखेंगे बहादुर, खाणा बणा देगा। एक नेपाली रख लेंगे। ठीक सै भाई, किमे राख लियो, तो 50 कह सै, तो भाई 60-70 तो ल्या दूंगा मैं, 20 हजार रुपये फालतू भी चाहिए। इतना सारा लगा दे, बहुत। इतना तो ला दे भाई, मैं दे दूंगा महीने में पीसे पूरे हैं। ठीक सै। अरे तो दे दिए फिर, तेरे रुपये घर की घर में ही रहेंगे, अभी और किते देंदा कोई ना मैं। कमा के भी तो ल्यावैगा यो। सुणा के? क्या हो गया? वो ना, काम था तेरे ते। थारी तो बाद में बताइयो, पहली मेरी सुण ल्यो। एक काम कर, तेरी तो पाछे सुणूंगा, पहले तू बैठ जा अर फेर बता के बात सै तेरी। मैं न्यू कहूँ थी, गर्मी ज्यादा हो रही है, किन्ने बाहर चालां घूमण ने। गर्मी ज्यादा हो रही है? हाँ। घूमण वाला प्लान तो मन्ने बणा रखा था। सच्ची? पर तन्ने तो मेरे मुंह की बात छीन ली। मैं या बात करण था, मैं टिकट कित की बुक करवाऊं? शिमला की करा ल्यां नी, उड़ै ठंड बतावै। देख ले, तेरा जी करे ना। हाँ। उड़ै आराम तै सोच ले, उड़ै चालांगे जड़ै बढ़िया बर्फ पड़दी हो अर कोई दिन इस गर्मी तै दूर रहवां। और के, तमने भी सोच्या होगा किमे। मन्ने तो यो सोच राख्या है, उड़ै तो जावां जावांगे अर एसी और बुक करवा आऊं मैं, अपणे कमरे में एसी लाग जाएगा। और के, गर्मी में जमा ए जी कायल रहवै, ना तो किमे काम कर सकदे, ना बाहर जा सकदे। और के, मेरे तै किसने कही एसी की, भाई ने, आमीन ने, न्यू बोल्या भाई, बालक दुखी हो रहे होंगे, एसी लगवा लिए। वाह, ठीक सै भाई। और इब न्यू और कह दूंगा, बालक घूमण जाण की कह, भाई किमे खर्चा दियो, और आप दे देगा, टेंशन ही कोनी, अपणी तो बड़ा खत्म हो रही सै। न्यू तो बेरा है, नाटै कोनी ये, अपणे खातर कितना सोचै, क्यों ना इन्ने भी ले चालांगे ले। कड़ै अड़ंगां नै उड़ै लेके जाएगी, नरे खेतां में रहण के सैं, डोल्यां पे बैठण के, इनकी ओड़ का तो ट्यूबवेल चालै है ना, तो आड़ै शिमला सै। अरे आपां चालां घूमण, जै इन्ने लेके जावां, तो फिर के घूमणा रह गया? देखो। उड़ै तो किते तीर्थ धाम पे जावां हां। अपणा खातर कितनी सोचै, आपां भी सोच का इन खातर किमे। सोच राखी है मन्ने तो इनकी खातर, ये बढ़िया काटणे हैं, जितने कटैं इतने, ठीक सै। अर तैं इनकी इतनी साझेदारी ना बरे। तम भी ऐ नो, मैं तो ऊपरले मन तै कहूँ, और मैं के इन्ने ले जे बैठी हूँ। अच्छा, मन्ने तो बेरा था, मखा आज तेरे मुंह तै उनकी खातर फूल कुकर झड़ै सैं। इन फूलां नै तो संभाल अर तैयारी कर ले। अर सुण, तैयारी हो रही सै, पहले तो हम शॉपिंग करके आवांगे। के कपड़े पहरण लागी तू अड़ै, गर्मी के चक्कर में ये हल्के हल्के कपड़े पहर, अच्छे कपड़े पहर। गर्मी लागै उनमें, किस तरह पहर ल्यूं? नए नए घणे सूट पड़े हैं। सूट नहीं, बाहर है ना, अपणा जावांगे तो जींस जांस पहर लिए, शॉपिंग कर आवांगे उनकी, ठीक सै के? सही बात है, उरै तो पहरणे कोनी दे, बाहर तो पहर सकां। बस। कद चालांगे शॉपिंग करण? आज चालां? ना ना, आज नहीं, आज तो मैं थोड़ी रुपये बात कर लूं। अरे अजय, अजय। हाँ। राम राम भाई। राम राम, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी बता। अरे, मौज हो रही सै भाई। हाँ, वा तो दिखण ए लाग रही है। हाँ, हाँ। न्यू कहूँ, हाँ। उस एक छोरे के लिखता हो रहा इसके धंधा पीटणा है। इन औरां नै भी कह दे, क्यां का हाथ लगाया नहीं। अरे क्यों, एक क्यों लिख रखा है? अरे हमारा छोटना भी जा लिया इब तो, शहर में पीजी पाजी कर लिया उसने। छोटना ए तो गया होगा बाहर दिल्ली, बड़ला तो खेती में लाग रहा है, अर बड़ली बहू भी उसके साथ लाग रही है। छोटणिया बीच आला है, यो क्यां का हाथ कोन लगांदा, वो बहू भी कोन जांदी देखी खेत क्यार में, के करेंगे वो भाई? अरे तू म्हारी इतनी चिंता कर रहा, तू अपणी देख ले ना भाई, किते किते पड़े पावैं हैं। अरे मन्ने तो न्यू भी सुणी है, रिश्ते आले आवैं हैं, न्यू कहते बता देंगे, न्यू कह उल्टे चले जाएं। मेरे ले है ना, मेरे ले दारू पी के कोनी पड़दे, काम तै नींद हो जा है जिद पड़े हैं। अर रही रिश्ते की बात, रिश्ता आले है ना पहली अड़ा दे, बोले म्हारी छोरी तै काम कोनी बणै। अरे काम नहीं बणेगा तो मैं के काढूंगा घर नै रह के? अच्छा, कमाल कर दिया भाई तन्ने तो, मेरी बड़ी चिंता है तन्ने। अरे म्हारे तो ठाठ हो रहे हैं, बड़ला इतना बढ़िया जमींदारा करण लाग रहा, अर छोटला तो देख उड़ै शहर में जाकर नै पीजी ले लिया उसने, अच्छा 2-2.5 लाख रुपए कमावैगा। अरे जरूरी है के सारे नै कमाणा, एक कोई घर संभालणिया भी हो, कोई मेहमान आ जाए उसनै आवभगत करणिया भी हो। हाँ, जरूरी है सारां नै खाणा, अर उसकी बणा दो रेल, उसके तो पायां में चप्पल कोनी। अर देखिए, ओहो, 3000 का कपड़ा पहरी बैठा है। अरे तो फिर अरे शर्म करो किमे, एकले क्यों गेल दबा रखी हो, छोरे काच काढण हो रही। हाँ, कर लेंगे, म्हारे लाई घणी चिंता करण की जरूरत ना सै, अपणे देख्या कर। अरे तो तेरा के हाड पाट रहा है, खेत में जाया कर, संभाल्या कर, हैं? कद्दे भी को आणा न को जाणा न। हाँ भाई, एक बात बता, तू मेरे सुख तै दुखी सै अक अपणे दुख तै दुखी सै? भाई, मैं तेरे सुख तै सुखी हूँ, लेकिन बालकां कानी देख के दुखी हूँ। ले, बालकां कानी देख के के दुखी हो था? अच्छा, ठीक धंधा लाग रहे हैं। अरे भाई, सही धंधा लाग रहे होंदे ना तो मैं कोनी कहंदा, काम का प्यारा होया करे, चाम का प्यारा कोनी होंदा। अरे शीशम जड़वाओगा के उनने, धंधा लगा दे। अरे हम तो जड़वा लेंगे अपना शीशा में, तू अपने की चिंता कर। आ जा है मेरे यार, या कोई बात हुई? आके ना फलाणे ने न्यू कर दे, धकड़े ने न्यू कर दे। अरे अपने घर की सोचा करो ना। मैं बेगाना कोनी, तेरा पड़ोसी हूँ, ठीक है? अरे इतना अधिकार तो मेरा भी होगा यार, बालकां ने मैं भी तो कह सकूँ हूँ, फिर घर का मुखिया है तू। लाकड़ी तो कति सूख री है, मतलब देखो कि बारिश आए नहीं है। डरा दिया, कालजा ही पाड़ा थी के? मैं तो किते कालजा पाड़ दी ने। अर मन्ने न्यू बता दे, तन्ने दुफारी में भी चैन कोन्या के? इसमें चैन वाली कौन सी बात होगी? इब घर के काम हवा तो करने ही पड़ेंगे घर की। ये तो मेरा दुख है इस बात का सै, तू घर का काम करे सै, तेरा सासू भी सै, दुरानी भी सै, अर वो तो कदे बाहर भी ना दिखे कौन सी ये भी। एक बात बता, घर का काम मैं करूँ हूँ, खेत का काम मैं करूँ, तन्ने दुख क्यां का हो रहा है? ये तो मन्ने दुख तेरा हो रहा सै, तू एकली लागी रह सै, वह भी तो सै, वह भी सारा ला सके हैं। ए कोई बात कोनी, रल मिल के सारा काम अपना आप करण लाग रहे हाँ। और एक बात और बता दूं, जब मैं खेत में आऊँ ना घर ने, ताता पानी मिला मने, और टाइम पर गरम गरम रोटी मिला, और के चाहिए बता? घर का काम तो करे है बेचारी सारा। हाँ, राड़ लगा देंदी होंगी, और को चूल्हा पर उनने आग बालनी नी, गैस पर रोटी घाल देंदी होंगी, तो उन महाराज जी। तो और क्यां पर पुया कर, रोटी तो गैस पर ही बनाएंगे, चूल्हा पर गरम पानी होगा, नू तो हाथ कोनी खुद बैठ जाएगी चूल्हा पर, बता। चूल्हे पे कोई ना बैठे, ठीक सै नी, वो फोला फोला कर दे हैं। और तन्ने उसमें राजी राखे सै, बेरा तो खेतां में पाटा है। बेबे, खेत का काम मैं करूँ हूँ, तेरे क्यां तै चरड़ाटा उठण लाग रहा है? एक बात बता दूँ, म्हारे घर में आग लगाने की तो जरूरत ना है, सीधी सीधी बतलावा तो ठीक सै, नहीं तो यो रास्ता पड़ा जा सके है। तू तो मेरे सिर होगी, मैं तो किते आग ना लांदी बेबे, समझाऊं सूं तन्ने। लाग रही है ना, इसा ज्ञान मन्ने ना देवे, ठीक सै, मैं बतेरी समझदार हूँ। ए बेबे, ठीक सै, ना मानेगी तो कल पावेगी। देख, अच्छी करे। ना कल, तू थोड़ी ना पावेगी। ये तो अपना घर ना देख लिया कर ना, फिर दूसरा घर में आग लगाती हांडी जाया कर। एक बात बता, तन्ने और कोई काम कोनी के चुगली चाकरां तै? देख, बात बतला लिया कर। इसमें चुगली के है बेबे? मैं तो देख तेरी मेर लेऊं और तू मेरे सिर ना होगी। घर का काम तो करना ही पड़ेगा, तू मेरे सिर पर चढ़न लाग रही है, अपना काम तै काम रख्या कर। ए बेबे, तेरे गेल तो काम हो रहा सै, अच्छी सोचो और न्याऊ लागे, और ना माने कल पावेगी। कोई बात कोनी, काल मैं पाऊंगी ना, तू टेंशन में ना लेवे, ठीक है? अरे इतना भला ना सोच्या कर तू कि दूसरा का घर पाट जा। ए ठीक सै, मन्ने के पड़ी सै, जब तन्ने ना थोड़ी घणी न्यू, अब ठीक कह है तेरे बारे में। भी अच्छी है, मेरी देवरानी भी अच्छी है, बता, और मेरा देवर भी अच्छा है। तू तेरी ढाल खांदे कमांदे दुनिया ना अच्छे कोन लागते। ए ठीक सै बेबे, खा कमा लो, सारा तेरे जड़ राख्या सै। कोई बात ना, मेरा ना चुगली करण ते मतलब है कि तड़के लिकड़ा है, घर घर होई रहे 24 घंटा, नू कोने अपना एक आधा काम कर ले। ए, तू सारी हाण ए आलूआं के पाछे पड़ी रहे, एक आधी के पनीर सनीर बना लिया करे। पनीर लिया के दे दे, मैं पनीर बना के दे दूंगी। अच्छा, लिया के दे दोगे, लेने की, कहने की जरूरत सै? और मैं जाऊं दुकान पे? अरे उन कह दे, संदीप ने कह दे, ल्या देंदा। संदीप तो ये तो कही थी नहीं, बोला, मेरे पीसे कोनी, हम इन पे मंगवाइए। अच्छा। हाँ। तो ये आलू खाने पड़ेंगे। सारी हाण खाण पे ध्यान रख। एक आधी बार किते, इतने साल हो गए मन्ने आड़े धंधा पीटदी ने, किते घुमाण ले गया सै? इब का सारी दुनिया हरिद्वार जाओ, मन्ने भी ले चाल। सारे गाम के खेत दिखा रखे, तेरे ताई कसर रख रखी है घुमाण की? खेत दिखा दिए तो तेरा कमाया होगा, ढूंढ बना दिए, अच्छे तेरे छोरे पाल दिए, और के भालू है मेरे पे? मन्ने हरिद्वार जाना सै तो जाना सै। अरे तो चली जाइए, इतनी लाल क्यों हो रही सै? मैं चली जाऊं, न्यू ना कह, अगर मैं भी चाल पड़ूंगा। अरे मैं कह दूंगा संदीप ने, घुमा ल्याओगा एक दिन तने। ओहो, बहू हाथे चोर मरावे और चोर बहू के भाई। संदीप अपनी बहू ने ले जाएगा, अक मन्ने ले जाएगा? पता पहला ही लत्ते तय करे थी वा, अक हम शिमला जावांगे माँ। अच्छा, तो तू न्यू होड़ कर रही है, अक वो बालक जां सै। के बात है, मेरा मन कोनी के? अरे मन तो ठीक सै, वो बालक जा रहे हैं, पहले उन्हें जाण दे। बालक अपनी जगह है और मैं अपनी जगह हूँ। मैं भी ब्याह राखी सूं इस घर में, और उन तो पहले ब्याही आई सूं। तो पहले हरिद्वार नहा के आओगी तू? ले जानी हो तो बता, ना मैं इन्ने कह दूंगी, मन्ने तो पीसे दे देगा वा, हुलिये की बू जा सै, उसके गेले चली जाऊंगी। पड़ा रही आड़े एकला, आड़े बैठक में को रोटियां की भी ना पूछेगा। चंपा। हाँ बेबे। कर ली तैयारी? हाँ, कर ली तैयारी। दो ही बैग पैक करे हैं? तो एक तेरा देवर का, एक मेरा है। और वो बड़ा ट्रॉली बैग है, उसमें घाल लेते, सारा सामान आ जावा और उसमें। तंग हो जाएंगे उसमें। तंग तो इनमें हो जाओगे तुम दो दो बैगा में। इनमें तंग कोनी होंदे, एक मैं ले लूंगी, एक वो ले लेगा। चल ठीक सै, ले ये 30,000 रुपये हैं। और दिखा के सुथरी ढाल घूम के आओ हो, न्यू सोच लिया हमें जान लाग रहे हाँ। ठीक है बेबे, मैं तो न्यू सोचूं थी, ताम भी गेल्ले चाल पड़ो यार। बता पागल, या बात तो मन्ने पहली नै बोल दी, थाम दोनों जाण लाग रहे हो ना, तो न्यू सोच ले कि हम दोनों जाण लाग रहे हाँ, म्हारा आशीर्वाद थारा गैल सै। बेबे, मेरे तो कर्म खुल गए जो तेरे बरगी बेबे मिलगी। इतना तो माँ जाई भी बाण कोनी करे जितना तू करण लाग रही है। या बात तन्ने आज तो कह दी है, आइंदा नहीं कह देगी, ठीक सै? अर सगी बाण तै भी आगे हूँ। ठीक है बेबे, मन्ने तो एक तेरा ही सहारा है। तू कहवे तो मैं जाऊं, न्यू एक जणी ने घरां तो रहना ही पड़ेगा। तू घर संभाल ले। रे, घर मैं संभाल लूंगी। कदे उड़े घूमण जावे, जब भी न्यू देखो घर ने की हो रहा, घर का काम पड़ा है, 1% भी ना टेंशन लेने की जरूरत ना। हाँ, बढ़िया तरिया घूमियो। और दूसरी बात या है, जित भी घूमो ना, सारी फोटो खींच के लाइए, ठीक सै? मैं तो फोटो खींच लूंगी ना, उससे मैं राजी हो जाऊंगी। जरूर खींच के ले आऊंगी, सारी तन्ने दिखाऊंगी। और न्यू है, अपने ताईं कुछ खरीद भी लियो, ठीक सै? के ले आऊं? किम्मे ले आइए, निरी चीज मिला, बता उड़े तो जित भी घूमण जाओगे, बढ़िया बढ़िया चीज खरीद। न्यू बता, तेरे खातर भी कुछ ल्याणा है के? ए, तू मेरे खातर तो रहण दे, तू तेरे खातर ही ले आइए। तू पहरेगी ना, तो न्यू सोच ले, मैं ए पहरण लाग रही हूँ। छोटी बाण है और इस घर में छोटी बहू है, सुथरी लागेगी, न्यू कह देंगे छोटी बहू ना, ओढ़दी पहरदी सुथरी लाग्या करे। ठीक है बेबे। जो सारा सामान है ना, याद करके घाल लिए, कदे भूल जा। मैं इतना खाण पीण की चीज बणा रखी, वो पैक कर दी हूँ। ठीक है, कर दे पैक। अरे नहाणा सै जाके नै। सारा तो घर का काम भी करना, मन्ने ही करना पड़ेगा। अब तो पाणी भी हम करे। राम ही ना। का करा मरो? राम राम। जाया के? राम राम बेटा। के बात, तूड़ी ताड़ी घाली थी के? हाँ, ऊपरला किला ही तूड़ी घाली सै, ये तो ये रह रहे सैं। सारा काट लिया? कोनी काट्या है ये? ना, एक किला रह गया बस। अच्छा। नाज किसे के नेप पर बैठ्या इबके? पिछली बार तै तो ठीक होगा। काका, पिछले साल लिकड़या था ने, इबका तो उसतै भी डाउन सै। बेरा कोन्या के हो रहा सै, बीज भी बढ़िया ल्याऊं सूं मैं तो। हल्का ही किला बैठ्या है काका, इबकी बार तो। वाए बात है, दिहाड़ी मजदूरी मुश्किल तै लिकड़ेगी। भाई ठीक कह है, तू देसी खाद के पीछे पड़्या रह है, नहीं उसका रामकिशन आला का देख कितना कै मण किले का बैठ्या है, हैं? और तू देसी उस खाद का चक्कर में पड़्या रह। किम्मे कोनी काका, सब किस्मतां का खेल है। हाँ, या बात भी सही भाई। इतनी खबात करण लाग रहे हाँ, अर वा तो इतना ही न्यू बच गए, जा तो हम घर घर के लागे रवां हाँ, जब दिहाड़ी मजदूरी लगाओ तो ये दाणे भी ना बचे। खैर, इस बात ने छोड़। काका सुन, मैं देसी खाद न्यू कह रहा हूँ, वो तो जहर सै, कितना ही खुआ ले। देसी खाद के माणस के खाण ने तो काम आ जाए ढंग से रे। खाद का के कहना? देसी खाद तो दिन प्रतिदिन हर साल डाउन आंदा जा है, उभरे तो कोनी। फिर इन बातां ने छोड़, ये तो होली ठीक सै, किम बनेगा वो बनेगा, कर्मा का है सब। मैं न्यू कहूँ किमे घर ने संभाल ले। घर ने संभाल ले। समझा दे। हैं? किन्ने समझा दूं? हाथ कोन लगाण दे वो क्या है कभी? कितना कट्ठे कर रहा भाई तू? ले, हैं? काका, ये भी उनकी खेलण खाण की उम्र सै, जब बोझ पड़ेगा, आप्पे कमा लेंगे। ठीक है भाई, तेरे बाबू की भी खेलण खाण के दिन है, और क्यों पड़न देगा बोझ तू? काका, किसी बात करण लाग रहे हो? बाबू की तो उम्र है बैठ के खाण की, इब उसकी उम्र थोड़ी ना काम करण की, काम करण ना हम रहे रे। बेटा, उम्र हमारी सै ना बराबर है, मैं भी तो करदा हांडू हूँ, उसका क्या हाड पाट रहा है? हाथ कोन लगांदा वो, और सारा परिवार है ना, थारा हाड काला कर दिया था हमने कमा कमा के, और वो बैठ के खान लाग रहे हैं। आज भी समझ जा, इब भी मौका है। काका, इसी तो कोई बात कोनी, मिलजुल के दोनों भाई रहण लाग रहे हैं। और वह छोटे हैं, इब बालक बुद्धि है, ठीक सै घूम्याऊं फिरावे हैं, और हम घर परिवार ने संभालण लाग रहे। जब बोझ पड़ेगा, जब अपना आप कर लेंगे, बता। बेटा, अगर जो थारा ये विचार रहा ना, तो उन पर बोझ पड़े कोनी। क्यों? थम पड़न कोन दो भाई। काका। एक काम करे, एक वो दिल्ली जा रहा है, उसके ना तू 10,000 रुपये मांग के दिखा दे, जब तने 10,000 दे दे ना, तो मन्ने मोदन गाड़ दिए। एक बात बता काका, वो दिल्ली जा रहा है, कम से कम म्हारे धोरे तो कोनी मांगता, खुद का तो खर्चा काढण लाग रहा ना परे की परे। भाई, के कहे, अक वो उड़ा कमाओ खाओ है, और दिन फोन आया था 20,000 रुपया की, मन्ने कहा था, बोला, "चाचा, 20,000 रुपये दे दे, मैं भाई कन दिवा दूंगा।" और सुन, 20,000 रुपये उस कन मांग के देखे, और 20,000 संदीप कन मांग के देखे, दिखा के दे है तने, और तने तेरा आगे आ जाएगी, तने बेरा पट जाएगा। और रही तेरे बाबू की बात, तेरे बाबू कन लाख रुपये मांग के देख ले तू एक बार, तन्ने न्यू कहनी है, "बाबू, ब्याज ने ल्या दे।" अरे तन्ने बरतने थोड़ी है, चाहे तीसरे दिन उल्टे दे दिए। काका, इन बातां में घर उजड़्या करे। क्यां तै बाबू धोरे मांगणे हैं, क्यां तै मेरे देवरां धोरे मांगणे हैं। जब घर खर्चा चालण लाग रहा और जब सुथरा काम चालण लाग रहा, तो क्यों बिघन बोण लाग रहे हो थम? बावली बेटी, मैं यो घर उजड़े है ना, इसे बात पे कहण लाग रहा हूँ। वो थमने है ना, घिसड़ा घिसड़ा के मारण लाग रहे हैं, और थारे लिए वो चिरी आंगली पे भी कोनी मुत्ते। बेरा ना काका, थम के कहण लारे, म्हारे तो समझ तै बाहर हो रही है। देख, हमने तो इसा कुछ लागता कोनी। बेटा, एक दिन थारे या बात समझ में आओगी, और थम थारी जबान ते न्यू कहोगे, अक चाचा ठीक कह था। या बात थारे बाबू ने भी समझाण गया था मैं, उसके भी चिरडे चिरडे लाग गई थी। फिर ठीक सै भाई, थारे ना समझ में आवे तो मैं कोई बात ना काका, जो थम कहो हो तो कोई अच्छे की कहंदे होगे। कोई बात ना, घर ना जिक्रा करके देख आजमाइश के देखी बेटा, चाचे की बात दिखा कितनी गलत है। ठीक सै काका। ठीक सै बेटा, मैं एक करांगे बात। पाणी लगा आऊं क्यारियां। बावली बातां लाग जैसे काका भी। अरे किसी किसी बात कर दी है लोग, हैं। एक बात बता दूं, लोगां का सुहाण कोना, जब अपणा घर में सुख शांति है। वो कहा करा कि अपणा दुख में आदमी दुखी कोना, दूसरा का सुख में दुखी है। सैनी, वा बात तो ठीक सै, फिर न्यू बता, एक बात देखे ने तो काका सही कहवा सै। हैं? सही तो के कहवा था, किते न किते तो चाचा भी अपनी जगह सही है। नहीं और बड़ा आदमी इतनी बड़ी बात थोड़ी न करेगा, हैं? इब और कोई तो न्यू हो, तो न्यू देख लिया कि ले झूठी साची लगावा है। इन्हें तो दुनियादारी का बेरा है, दुनियादारी की ना परख राखी है भाई, कौन की चाल रहा है। के बेरा आपां जो करण लाग रहे हैं चाचा ने वो दिखा है कि गलत है, और एक मौसर तो आपां गलती करण लाग रहे, क्योंकि सारा घर का जो भी है बोझ आपां ही तो ठा रहे हाँ। एक काम कर लिया, बिचास के देख ले इनने। हाँ, बेरा पाट जाएगा। तो होना चाहिए, क्योंकि बिचास के देख लिया कि जा बिचास का तो काका झूठा लिकड़्या होगा, अर का घर के झूठे लिकड़्या होंगे। न्यू है, इस बात में है ना, यो काम हो जाएगा कि आपां न्यू हो जाएगा, अपने हैं या पराए हैं, या अपना घर परिवार सुथरी ढाल चालण लाग रहा है कि दिखा। घर परिवार तो सुथरी ढाल चालण लाग रहा है। वो तो दिखावा में चल रहा है ना, के बेरा उनका मन की तो बेरा लाग जाएगा, अक भाई मन के साफ है कि ना है। चल। इब आपां जब इनका आगा का काम करा, जब तक अच्छे लागा। हाँ, सोचांगे इसके बारे में भी, के करणा है। कोई किसी का ना है। फोन मिला के पूछ लियो एक बार, के कब दिखा। हेलो। हेलो, राम राम भाभी। राम राम संदीप, ठीक छो? हाँ, ठीक ठाक सां, थारी बताओ। हम भी ठीक सां। कद आओगे? भाभी, इबे तो टाइम लागेगा। न्यू था, इसने मैं गाम छोड़ के आज लिकड़ आया छूं, अर हम किते और जावां, मेरे यार दोस्त आगे। अच्छा। हाँ, तो उड़े ऋषिकेश जाके आवां। हाँ। वो तो चल ठीक है, वो एक काम में फोन करया था मन्ने तो। हाँ, बताओ भाभी। वो न्यू कहूँ थी, थारे भाई की तबीयत खराब हो रही है, तो कुछ रुपये की जरूरत थी। भाई की तबीयत खराब हो रही है? हाँ, 2 दिन हो गया, खाट में ही पड़ा है। तो मखा आड़ा डॉक्टर बुला के तो छक लिया, आड़ा तो दवाई कोना लागी, तो मखा ले दिखा ल्यावां एक बार। भाभी, दिखा तो ल्याओ, वा तो सही है बात थारी, पर थमने बेरा हम घूमण जा रहे हैं, अर कड़ा है रुपये, अर ना कोई जुगाड़। मन्ने तो इब भी मेरे यार दोस्तां 50,000 रुपये गिरवा ली, क्योंकि हम भी तो भाई फेर घूमण जाऊं सूं, उसने गांव छोड़या मैं। संदीप, घूमण तो ज्यादा ना, तेरे भाई की तबीयत जरूरी है, घूमणा तो फेर हो जाएगा, फेर घूम आइयो। और वो भी थमने 50,000 ले राखे हैं ना, तो 50 में 20 एक हजार रुपये गेर दियो, 1-2 दिन में ठीक होंदे मैं गिरवा दूंगी। भाभी देखो, हमने है ना सारे रुपये इकट्ठे कर लिए, है ना, लिए मांगे कोन जा, और ना मेरे पा आया जागा, पहले बताऊं हूँ। न्यू था, इब मैं आड़ा एकली तो हूँ, और न्यू तो हाथ कोनी ले भाई बाबू दिखा ल्यावैगा, तो थम आ जांदे तो भी ठीक होंदा। ना, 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 मेरे पा कोनी आया जा भाभी, मैं पहले बताऊँ, ठीक सै? देख लियो तुम थारा आराम, ठीक सै, हम जाण लाग रहे, हाँ, बस आ गई। हेलो। बता, आदमी घर में बीमार पड़ा है और इसने घूमण की लाग रही है। हराम की, देख कितने रंग चाह तै भेजण लाग रहे थे और इनके ऊपर वाए बात है, सब कुछ लुटाण लाग रहे हैं। और इसने 1 मिनट में नू लाग कह दी, अक मैं तो घूमण जाण लाग रहा हूँ। चलो, एक जगह तो बहम मिट गया, दूसरा धोरै फोन मिला के उसकी माँ तै ही बात करवाऊँ हूँ। अरे वो थोड़ा ले। थोड़ा के, थोड़ा वाला तो बाद में काम करिए। एक काम कर ले, यो फोन जाण लाग रहा है, एक बार तेरा भाई मनदीप तै बात कर ले। एक जगह का तो बहम मिट गया, आड़ा और मेट ले ले। हेलो। हेलो। मनदीप है? कौन सा बोल्या भाई? मनदीप की तो आवाज कोनी आया। हेलो। हेलो। अरे के बात है, कौन बोला है? भाई, मैं मनदीप का भाई बोलूँ था, बड्डा। ओ अच्छा, मनदीप का बड्डा भाई। के नाम तेरा? मेरा अमित नाम सै भाई। हाँ, अमित नाम सै। चोखा तन्ने फोन कर लिया। वो तो नंबर डिलीट करके ना, हर भाज गया तै। भाज गया? हाँ, और एक बात सुन मेरी, 2,75,000 रुपये सै पीजी का किराया, अर वो पहुंचा दे सैट देणी, ना तो केस करूंगा, सारा पिटवा दूंगा। किसी बात करण लाग रहा भाई? किसी बात करण रहा? अच्छा, बात भी मैं किसी करूँ सूं के? समझ में कोनी आवै के तेरै? फिर यो नंबर तो उससे का सै ने। नंबर मनदीप का सै यो, ठीक सै, पर फोन मेरा सै, उसकी सिम वाला है मेरे धोरै। अर एक बात सुणे, तड़कै ती रुपये लेके, 2,75,000 रुपये लेके पीजी में पूज जाइए, एड्रेस तो बेरा होगा। कह दे, मैं कित तै ल्याऊंगा, उनने तो मांगियो रुपये। मेरी बात सुनो, ना तो मन्ने एड्रेस का बेरा अर ना मेरे धोरै रपिये। एड्रेस तो पुलिस काढ लेगी अपणा आप, एसएचओ सूं मैं उरे का, गुड़गांव का। जी, आपकी किम्मे भी हो, पर रुपये तो वो ही देगा, हमने इस बात तै थोड़ी मतलब है। अच्छा, थारा कोनी के वो? मेरा लाग्गै ना साला वो, ठीक है, घिसड़ाए दूंगा। कोई बात नहीं। तेरे माँ बाप ने घिसड़ाए दूंगा। कोई बात ना जी, टेंशन ना लेओ, हम हाथ जोड़ के देवांगे। फोन ना काट, फोन काटने की तावळ ना करिए, 2,75,000 रुपये देण की तावळ करिए, ठीक सै? ये तो नंबर आ गया मेरे पे तेरा। सैनी, ये तो वा बात होगी। आई थी लासी मांगण खातर, अर घर की मालकिन बण बैठी। फोन तो करया था नू, अक भाई 20 एक हजार रुपये दिए, हमने जरूरत सै। अर तो उल्टे गळ में घल गे 2,75,000। कित खड़े भरोगे? 2 लाख रुपये नू ही बणै हैं के? अरे एक बार फोन करके भी बताण जोगा कोनी होया, अक मेरा नुकसान हो गया, उल्टा ही भाज रहा है फोन फान छोड़ के ने। अरे बताओ तो जद न, जद अगला धोरै फोन हो, नंबर हो, नंबर पे भी। ये भी उसे की कमी देख ले, उसकी कमी छुपाण लाग रहे हो। इतना बला ना है, नंबर तो याद है, और किसे का फोन लेके तो कर सकै है बात, आदमी घर नै तो आ सकै है। सेठ हो ठिकाणा कित जा रहा है वो? घर नै तो मन्ने लागै पीजी आला होगा, एसएचओ बताओ अपने। तो एक काम करो, इब एक रास्ता और खुल गया है। ये 2,75,000 रुपये बतावै ना अगला, इनकी बात बाबू तै कर ल्यो या माँ तै कर ल्यो, अक नू नू भरणे हैं उनके, और किते तै ब्याज नै ठा ल्या द्यो। ठीक है सैनी, चल उन तै और बात कर ले। और वो संदीप साफ नाट गया रुपयां ती, मन्ने 20,000 रुपये मांगे थे। अरे संदीप की माँ, कितनी देर हो गई, कब चाह ल्याओ थी? अरे बाबू, मेरी माँ कित है? तेरी माँ ने रुक्के मारण लाग रहे, चाह की कही थी, वा ना ल्या के दे ली। बाबू, एक काम कर। हाँ। 3 लाख रुपये ल्या के दे दे उधारे, किते तै ल्या के दे दे। 3 लाख रुपये? बावळा हो रहा है, 3 लाख रुपये कित तै ल्या के दूं? बोले कित तै ल्या के दूं? जो फसल के रुपये आए थे, वे थारे ती दिए थे कढवा के मन्ने। अरे मेरे ताईं तो दिए थे, वो तो खर्च हो गए। बोले खर्च हो गए? बाबू, मन्ने अर्जेंट जरूरत सै 3 लाख रुपये की। भाई, ये एकदम 3 लाख रुपये मैं कित तै ल्या के दूं? अरे, उड़ै हरिद्वार घूम के आए थे, किमे उड़ै लाग गए, किमे वो छोरा गया था, वो ले गया था, उड़ै लाग गए, वो तो खर्च हो गए। तो तन्ने क्यां में चाहिए हैं? मन्ने भी चाहिए सै, इसका भाई की आसंग कोन्या। फिर इसका भाई की आसंग कोनी, इतना बड़ा कुणबा रहा, और ठेका ठा रख्या हमने। फिर माँ कुणबा रहा, आठ भीड़ में रिश्तेदार काम ना होंगे तो कौन आओगा? रिश्तेदारां के मतलब वो था, और भाईचारे बथेरे रे, पूरा तू है दातार, अरे घर का खर्चा चलता कोनी। घर का क्यों बोलण लाग रहे हो? जो बात है वो बता दे क्यों ना? मेरे घर क्यां की जरूरत पड़गी? सैनी। के मतलब? भाभी, मतलब के हो था? छोरा रपिये मांगे 3 लाख, दे दो। अरे जे भाई क्यां तै धरती माटी करे तेरे, ल्या के दे दे, ब्याज नै ल्या दे। ए, तू बावळा हो रहा है? 2 रुपये सैकड़ा ब्याज के रुपये कित तै ल्या के दे दूं और क्यों ल्या के दे दूं? फिर वो पाड़ने भी पड़ेंगे। इसका भतेरा ब्योंत सै, ले आओगा अपणे साळा खातर, 3 लाख रुपये भी ना ल्या सकता। अरे अजय, ब्योंत की सुण ले, आपका साळा खातर कोनी मांगदा यो, तेरे लाडले ने खड्डा खोद राख्या, उस खातर मांगे है। दिल्ली बैठ्या उस खातर। आड़ै पुलिस आओगी ना, जिद बेरा पाट जाएगा। मेरे लाडले खातर? हाँ। पूछ इसने। थारा लाडला खातर। वो पीजी में 2,75,000 रुपये कर्जा करके आ रहा सै। सै कड़ै वो? मन्ने के बेरा कड़ै सै? ठिकाणा कोनी कि सै कित है, पुलिस घर नै आओगी। एसएचओ का फोन आया सै इसका ना। अगला थारा घर नै आओगा वो। अगला ने खुली धमकी दी सै, कह तो मेरे रपिये पहुंचा दियो, नी पुलिस आले थारा घर नै आंदे बाहर ना लगाऊंगे। अभी छोरा मेरे धोरै जाके रोया, चाचा मन्ने 3 लाख रुपये की जरूरत सै। मैंने बोला रपिये तो मैं दे दूंगा, फिर एक बार तेरे बाबू की आंख खोल दे। क्यों अंधा प्यार करे है आपणे के लाडले पे, और कदे है ना अपणाया कोनी हो, हाड काले कर दिए इसके। और बार बार समझा के गया था ना मैं, अजय कही थी ना तेरे ताईं। रहण दे काका, थम क्यों दे दोगे रपिये? हमने रपिये की जरूरत कोना। यो घर भी माँ थमने मुबारक हो, हम लिकड़ां इस ढूंढ तै। ठीक है। क्यों? क्यों कह दी? इब भी थमने क्यों चाहिए के? इब भी थमने जवाब चाहिए के? थमने इसी तिसी करके धर दी इस ढूंढ की। माँ, बाबू, मन्ने विश्वास था अक मेरा परिवार सै, ठीक हो गया। टेम तै पहला मेरी आंख खुल गई। मन्ने तो नू विश्वास था अक मेरा परिवार बुरा वक्त में मेरे गेल काम आओगा। कित के काम आओगे ये? ये हमने तो नू जब तक राख रहे थे, जब काले हाड करण लाग रहे थे। और शुक्र है भगवान का, हमारी पहली आंख खोल दी, नहीं तो हमने तो काले हाड कर करके मर लिया ना हम तो। अरे बाबू, इब मैं इस घर तै ना लिकड़ के जाऊं हूं। नू सोच लियो, थारा तीन नी, दो बेटे थे। थारा नाम का वास्ता मैं मर गया और मेरे नाम के थाम मर गए। बेटा, किसी बात करण लाग रहा है तू? भी किसी बात करण लाग रहे हैं। वाह माँ, जो तेरे लाडले बेटा ने कसूर कर राख्या है, उन तईं तो थमने किमे कहणा कोनी। और जो तेरे कमा कमा के काले हड्ड कर गए, उनके थम सर पर चढ़ण लाग रहे हो। थारे 3 लाख रुपये ना थे? हम तो इसे का सहारे सां। के सहारे हो? म्हारे सहारे कोन्या, इब तो थम भगवान का सहारा रहो। ये मेरा सहारा भूल जाओ। बतेरा अरे काका, सहारा लगाया हमने। एक भला हो तेरा। 30,000 रुपये दे के घूमण ने जा रहा अपणा, घूमण ने करोल बाग में वो बंदड़ी ने लेके ने, और हम धणी बीर उड़ै इसी तिसी कराण लाग रहे, खेतां का मैं काले हाड करवाण लाग रहे हां। हम तो नू सोचां अक इस घर ने ना मंदिर बणा द्यां, पर ना, थमने तो यो कब्रिस्तान बणा दिया। बड़को। के बड़को? तमने बहुत घणी कह ली। अर मान्या, तेरा विश्वास टूट्या बेटा। ये मेरे समझ में आ गई अक एक बालक के पक्ष में नहीं होना चाहिए। बाबू। भाई, देख, इब ताईं जो है ना, मैं गलती मांगू, तेरा बाप। क्यों माने गलती? म्हारे पे क्यों गलती मांगण लाग रहे हो बाबू? म्हारे पे गलती मतना मानो। वो कह्या करें ना, जब चिड़िया चुग जावे ना खेत, इब पछताण का कोई फायदा कोनी। अजय, आज तेरे समझ में आई? मैं उस दिन समझाया था ना तो, लेकिन मेरी तने सुणाई कोनी करी। के बोल्या, अक मेरे सुख ते दुखी है के? अरे मैं तेरे सुख में सुखी था और तेरे भले की कहूं था। आज तेरे आगे आ गई ना, तेरी औलाद और तेरे घर ने छोड़ के जा। और चाचा, थारा भी बहुत बहुत धन्यवाद हो जो थमने म्हारी आंख खोली। जै उस दिन थम म्हारे आगे ये बात नहीं बतांदे ना, तो घर ना के शायद हम नहीं भी करते ये बात। हम तो अंधाधुंध विश्वास करते इन पे और काले हाड करवाई जाया करदे। भाई, बतेरी कह ली। इब के सुणन लाग रहे हो? झोला ठाओ और अपना चालो, किमे ना आड़े। कोई माँ बाप और कोई भाई भाभी कुछ कोनी आड़े थारा। ए बाबू देख, ये हाथ जोड़े, यो घर अर वे किल्ले तन्ने मुबारक हो, मन्ने कोनी चाहिए एक खुड भी। भगवान ने दो हाथ दे राखे सै, मजदूरी करके खा लूंगा मैं, फिर दोबारा इस घर में पैर कोनी टेकूं। इब भी तो मजदूरी करण लाग रहे थे, इब तो सारे नौकर तो बना रखे थे। प्रीतम, भाई, भाई, मेरे पे जो गलती होगी सो होगी, ये मेरा बहुत बड़ा पाप होण लाग रहा है। इन बालकां ने बिछड़न तै रोक ले भाई। न्यू कहा करें अक भाई, तड़के का भूला सांझ ने उल्टा आ जा, तो उसने भूल्या ना कहा करें। आगे मैं सारी बातां का ध्यान रखूंगा। हाँ प्रीतम, म्हारे दो बालक तो बाहर जा ही रहे हैं। यो एक का छोरा था म्हारा हाथ में लेण ने, और हम तो तूड़ी ढाळ रुपये उड़ाया करदे, कदे न्यू सोची कोनी अक म्हारा बेटा म्हारे पे जवाब भी मांग लेगा। हम तो न्यू सोचा करदे कि बेटा कमावे है, हम अपने सारे अरमान पूरे कर लेंगे। पर नू ना बेरा था अक बेटा के लिए धोखा होने लग रहा। धोखा? धोखा तो भाई थामने दिया है, और कौन देणिया है? हैं? ये धोखे की बात करे है, आज आगी समझ में थारे? देवर, तेरा भगवान भला करे, मेरे बेटे ने ल्या दे, मन्ने आगे घर खाली हो गया, आज हम दो टूंड से खड़े रह गए। मैं भाई ने तोते की ढाल समझा के गया था, मेरी बात बुरी लगी, आखिरी मेरे धक्के मार के काढ दिया। मेरे उस बात का दुख कोनी होया। भाई, मैं इस छोरे ने पिसदा कोनी देख सकूं था, इस कारण तो उस छोरे की आंख खोल ली थी मैंने। और मेरा जच्चा है, आज भी वो मेरी बात ना मोड़े कोनी, मैं ले आऊंगा उसने। ठीक, रो ना ना, थम आराम ते बैठो, मैं जाऊं हूँ, मैं ले आऊं हूँ। ठीक सै भाई। है ना, हमने विश्वास तोड़ा है छोरा का, म्हारी गलती है।